आप दोनों झन के हिसाब से सीजी फिल्म के भविष्य, रील कलाकार या थिएटर कलाकार? अच्छा, अब सवाल ये हे, लोक परलोक फिल्म के सबसे बड़े चुनौती का हे गा? बिल्कुल। राना का तो होते बोला देना। बिल्कुल, ये ऐसे किसे तब तक जवाब देता है, झन गोठियाने भाई, ओला गोठियान देना गा। वो एक टाइम रहिसे जब मैं यहाँ कैमरा के सामने खड़ा होके बंदर की तरह नाचा हूँ। लेकिन जब हमर रिव्यू करथन तो सबके जवाब अलग-अलग काबर आथे? बोला कि रा, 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 रा। आप मन के जो लोक परलोक फिल्म हे, आप मन जनता जनार्दन तक पहुंचना चाहत हव, एकर लिए व्यूअरशिप मायने रखथे या इम्पैक्ट? काबर कोई भी निर्माता नहीं चाहे कि मोर फिल्म के बजट बढ़े, मोर नुकसान हो। अब थोड़ा पर्सनली बात कर लेथन, हाँ। लेकिन ऑन कैमरा। बिल्कुल, बिल्कुल। ठीक है। एक कलाकार कहाँ मेर फंसथे? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ये कहानी है हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के, और फिल्म के नाम है लोक परलोक, जो कि आवत है 7 अगस्त के। हाँ, कैसे धुरिहा में बैठे हम मैडम? ए दे ना। अच्छा। हाँ, तो पहचान के तो मोहताज नहीं है, आप मन दोनों झन के जोड़ी ला फिल्म में देखे हव, धनेश के आराधना में। अब लेके आवत हवे लोक परलोक। यह सिर्फ एक कहानी नो है संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के भविष्य है, जो लोक परलोक के फिल्म में हमन ला देखे बर मिलही। तो बताओ भैया, लोक परलोक फिल्म में हमन जब छत्तीसगढ़ के दाई ददा सबो झन मन फिल्म ला देखे आबो, तो हमन के दिमाग में का असर छोड़ही? ये लो, हल देवा। अच्छा। सबसे पहली बात तो यही बोलूँ कि आप मन जब ये पिक्चर देखे बर आहू 7 अगस्त के, तो आप ला एमा दोस्ती, लव ड्रामा, परिवार और एक फिक्शनल कहानी के साथ, जो हम बोल सकते हैं कि यमराज और चित्रगुप्त के साथ आप मन ला बहुत कुछ सीख मिली, बहुत कुछ समझे बर मिली और बहुत मनोरंजन रही। मतलब एक बोल सकते हैं कि एक इंजॉयमेंट पल रही आप मन के लिए जब ये पिक्चर आप देखे ला आहू थिएटर में तो। हव, जब थिएटर में पब्लिक आही, त ओह पड़ोसी ल बताही। बिल्कुल। बिल्कुल। राना का तो होते बोला देना। बिल्कुल, ये ऐसे किसे तब तक जवाब देता है, झन गोठियाने भाई, ओला गोठियान देना गा। हाँ। भरोसा है कि इतना सुघर मूवी बने है तो बिल्कुल पड़ोसी ला का अपन गांव में फोन करके बताही कि जरूर देखे बर जाओ करके। सही में? सही। अब थोड़ा बड़े सवाल की ओर बढ़थन। बिल्कुल भाई। सीजी फिल्म इंडस्ट्री के भविष्य, एक फिल्म, एक निर्माता, एक डायरेक्टर, एक कलाकार, एक पूरा टेक्निकल टीम मिलके तय करथे। तो आप दोनों झन के कलाकार के हिसाब के, आप दोनों झन के हिसाब से सीजी फिल्म के भविष्य, रील कलाकार या थिएटर कलाकार? दोनों मोर लिए जरूरी है अगर मैं बोलूँ तो। काबर छत में चढ़े बर सीढ़िया की जरूरत पड़थे। अब मोर लिए सीढ़िया के काम करिस हे मोर रील, मोर सोशल मीडिया। अब मैं छत में चढ़ चुके हूँ, तो मतलब कभी ना कभी तो उतरहूँ छत से। और मोला उतरे बर या फिर वहाँ स्टिल रहे बर मोला सीढ़िया की जरूरत भी पड़ी, जो कि है मोर सोशल मीडिया। और रही बात छत्तीसगढ़ इंडस्ट्री के भविष्य के बात करत हूँ, जो कि बदलते हुए दिखत है। अभी हाल ही में कुछ कुछ ऐसे फिल्म आ रहिस हे, जेकर एक फिल्म के नाम मैं बोलना चाहूँ, बलि, जो कि मैं बोल सकता हूँ छत्तीसगढ़ी के हिसाब से वो इतना खूबसूरत और बेहतरीन फिल्म रहिस हे। और ओकर बाद फिर आवत है हमर ये लोक परलोक, जो कि मोला लगत है कि एक कदम अउ आगे बढ़ाए के कोशिश करही, अगर आप मन के आशीर्वाद रही तो। जी, और आप मन के नजर में? पहली मैं जवाब देना चाहूँ ये चीज़ के कि हमेशा कमेंट में पढ़थों, जैसे गाना आथे, मूवी आथे, तो दर्शक मन के कुछ कुछ इंसान मन के ये कमेंट रहिथे कि रील के कलाकार कभी रियल कलाकार नहीं बन सके, पूरा बर्बाद करत हे इंडस्ट्री ला रील के कलाकार मन। तो मतलब मोला ये चीज़ कभी समझ में नहीं आइस, काबर कि मोला लगथे कि ये एक वरदान टाइप से इंस्टाग्राम, सोशल मीडिया, काबर कि पहले ऑडिशन होत रहिस हे, नो डाउट अभी भी होथे, लेकिन एक ऑडिशन के रूप में रील हो जाथे। और कभी भी कोई भी मूवी बनथे तो जरूरी नहीं है कि हमला उठा के सीधा मूवी में डाल दिए जाथे, हमरो ऑडिशन होथे, हमू ला देखे ला जाथे। तो ये चीज़ मैं उल्टा सवाल करना चाहत हूँ कि त आप मन देखना कोन ला चाहत हो? थिएटर आर्टिस्ट तो ठीक है, अच्छा बात है, थिएटर आर्टिस्ट मन हावे, लेकिन अगर रील के कलाकार मन ह अगर आगे बढ़त हे अपन मेहनत से, ये तो नहीं कि रील के कलाकार मन आके पूरा बर्बाद कर देथे या सब चीज ला खराब कर देथे, वो मन भी अपन 100% देवत हे। तो मोला लगथे कि डिपेंड होथे कि हाँ, एक्टिंग ऊपर डिपेंड होथे। लेना कोन ला चाहथे? यहाँ कोई रील कलाकार या थिएटर कलाकार, हाँ। एक्टिंग क्लासेस कोई मोर हिसाब से यहाँ कोई मायने नहीं रखे। डायरेक्टर मायने रखथे, डायरेक्टर, प्रोड्यूसर मायने रखथे। कलाकार के टैलेंट मायने रखथे। अगर वो ऑडिशन लेवत हे, करके बिना ऑडिशन के कोई भी तो मूवी में कोई ला काम नहीं मिले। और हमन अगर रील के थ्रू करके हमेशा आगे बढ़े बर धीरे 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 आगे बढ़थन, तो एक रील मान के चलो हमर ऑडिशन ही है। और पर्सनली जाके मीटिंग में मिलथन, फिर भी ऑडिशन हो जाथे शुरू मूवी में। तो ये एक साधन है। हाँ। मैं यही बोलना चाहूँ, ये एक साधन है भाई। मंच। मंच, मंच। मैं बोल सकता हूँ। हम जब अपन करियर के शुरुआत करे रहेन 2017 में, तब से हम एड़ी घिसत हन। इनफैक्ट यही ऑफिस में ही मैं, ये स्टूडियो में ही मैं, मोला याद है, कम से कम 15 से 18 बार मैं ऑडिशन दे हूँ। और आज इतना दिन बाद ये स्टूडियो में आया हूँ, मोर याद ताज़ा हो गए। वो एक टाइम रहिसे जब मैं यहाँ कैमरा के सामने खड़ा होके बंदर की तरह नाचा हूँ, लेकिन आज वो टाइम आ गया कि यहाँ बैठ के मैं अपन पिक्चर के प्रमोशन करत हूँ। तो एकर से बड़े बात मोर लिए गर्व से कुछ नहीं हो सके। तो मैं सोशल मीडिया ला एक साधन की तरह देखता हूँ। अगर सोशल मीडिया आज हमर लिए वरदान बन के खड़े नहीं रहितिस, तो आज कहीं ना कहीं हम धक्का खात रहितेन, छोटे छोटे रोल के लिए हम कहीं गिड़गिड़ावत रहितेन, कहीं व्यवहार बनाए के कोशिश करत रहितेन। लेकिन सोशल मीडिया हमला एक ताकत दिस हे, एक हिम्मत दिस हे कि ये एक तुम्हार मंच है जहाँ से तुम अपन जो मंजिल है वहाँ तक पहुँच सकते हो करके, जो कि होइस हे, सफल होए हन। आज भगवान के आशीर्वाद है, जनता के आशीर्वाद है कि यहाँ बैठे। देला मोला देख दादा। ये ले मालिक। पता चलत मोरे इंटरव्यू चलत हे। खैर, वह दूध भात है। अब सवाल ये है, अगर आप मन के हिसाब से आप मन ला छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में सबसे पहली सुधार के मौका मिलही, तो का चीज ला आप मन सुधारना चाहू? देखो, या तो सबसे बड़े सुधार सकथे और या तो वही सुधार सकथे। अब हम एक नॉर्मल से कलाकार हन छत्तीसगढ़ के, हम अगर बोलबो कि ये कहानी ऐसे नहीं ऐसे बनाओ तो चलही, तो हमर कहे से वो चीज़ नहीं होय। वो चीज़ कर सकथे वो सिर्फ फिल्म के निर्माता और निर्देशक। तो मोर हिसाब से ये सवाल के जवाब ना आप मोर ये फिल्म के निर्माता और निर्देशक से पूछो तो ओमन ज़्यादा बेहतर आप ला बता पाही। मोर पिछले वीडियो में ये सवाल भी मैं उठाए रहे हूँ, पाँच छह निर्माता मन से भी पूछे रहे हूँ कि आप मन के हिसाब से फिल्म इंडस्ट्री में सुधार के मौका होना चाहिए, तो मन बताइस हे अपन अपन नजरिया ला लेके। आप मन के हिसाब से बोलत हव, एकर फैसला डायरेक्टर प्रोड्यूसर मन करही। हाँ, मतलब सियान ही कर सकथे। हम तो एक बच्चा हन फिल्म इंडस्ट्री में, बोल सकथन, और एक बच्चा कभी बदलाव नहीं कर सके। एकर बदलाव या फिर सुधार हम बोल सकथन छत्तीसगढ़ के महान जो सियान मन हे, जो हमर बोल सकथन कर्ता धर्ता है, वही मन ही सुधार सकथे। अच्छा, आप मन एक कलाकार के नजर से कैसे देखथव फिल्म इंडस्ट्री ला? कैसे देखथव? जैसे कि अभी हमन हाल ही में सुधार के बात करे हन, वैसे ही एक कलाकार हा अगर सुधार के जरूरत होही तो कैसे शुरुआत करही, कहाँ मेर ले कौन से पॉइंट हा गड़बड़ लगत हे, वहाँ पे सुधार होना चाहिए। जैसे कि कलाकार मन लेट आथे कभी कभी, का बोलथे, शूटिंग लोकेशन में, जी, जी, जी। है ना, तो एमा टाइमिंग मिसमैच हो जाथे, ये भी एक सुधार के भी जरूरत है। वो सब एक बहाना है भाई। अगर मैं आप ला बताऊं तो माफी चाहूँ कि मैं बात काटूं। बिल्कुल, मैं चाहत हूँ कि आप बोलो। मोर हिसाब से वो सब एक बहाना है। ये अक्सर मैं सुनता हूँ इंडस्ट्री में कि कोई भी डायरेक्टर या प्रोड्यूसर, कोई मैं एक के बात नहीं कर रहा हूँ, वो मुंह उठा के कोई एक कलाकार ला बोल देथे या फिर कलाकार मन ला दोषी ठहरा देथे। लेकिन हमर मन के ये एक कमजोरी हो जाथे कि हम काम के चक्कर, देखो, हम अपन काम ला नहीं ठुकरा सकन, ओकर चक्कर में हमन ला कहीं ना कहीं थोड़े से भावपूर्वक रहे लगथे, सावधानी बरते पड़थे कि कोई बुरा मत लग जाए, कोई वो मत लग जाए। उमन ये नहीं बताया कि अगर 4 बजे मेकअप करवा के, सुबह 4 बजे मेकअप करवा के शाम को 4 बजे आपके टेक लगे थे तो क्या किया जाए? उमन ये चीज कभी भी नहीं बताए। तो एक सवाल रहा, मैं क्रॉस कर देता हूँ यहाँ पे। यहाँ पे हमन देखथन, लेकिन एक फिल्म ला साइन करे पर पड़थे। जब तक वो फिल्म हा पूरा सेटअप कंप्लीट नहीं हो जाए, तब तक कलाकार हा दूसर जगह जा नहीं पाए। ये कहाँ तक सच्चाई है? या वो शूटिंग के दौरान ही और दूसर काम ले डार रहिथे, ओकर टेंशन रहिथे? एक बार फिर से मोला बोल पाहू का थोड़ा बात, एक बार फिर से। अच्छा, जैसे कि हमन यहाँ पे देखथन, एक कलाकार कई फिल्म में काम करथे। अब आप मन के एक फिल्म में शूट चलत हे, तो जब तक एक निर्माता ह नहीं चाही, तब तक आप मन दूसर सेट में जाके नहीं काम कर सको। जैसे कि एक लाइन में एग्रीमेंट होथे, हाँ। तभे तो भाई अपन काम ला पूरा फोकस करहू। तो कलाकार हा एक काम ला छोड़ के बीच में शूटिंग चलत हे, फिर दूसरा शूटिंग में जात हे, ऐसे भी होथे? मैं बोल सकता हूँ, ये आपसी समझौता से हो सकथे, काबर कि कोई भी निर्माता नहीं चाहे कि मोर फिल्म के बजट बढ़े। अब चूंकि हमार छत्तीसगढ़ इंडस्ट्री ना काफ़ी, मैं बोलता हूँ, छोटे से इंडस्ट्री मानता हूँ, जहाँ गिन के 8-10 प्रोड्यूसर है, 8-10 डायरेक्टर्स है, कुछ गिने चुने कलाकार है, और गिने चुने कुछ लिमिटेड बजट में ही हमार पिक्चर बन के तैयार होथे, और एक दिन के खर्चा लगभग बहुत बैठ जाथे। और अगर कोई कलाकार की वजह से अगर एक दिन डिले होवत हे और कुछ होवत हे, तो वो कहीं ना कहीं निर्माता के ऊपर प्रेशर बनाथे। और अगर, मैं चाहता हूँ, मैं जहाँ तक समझता हूँ कि अगर ये चीज़ होवत हे, तो आपसी समझौता से ही होवत होही। अच्छा। हाँ, काबर कोई भी निर्माता नहीं चाहे कि मोर फिल्म के बजट बढ़े, मोर नुकसान हो। हाँ। अच्छा, आराधना मैम, हाँ, वो डहार ला देखा ना, वो आप मन के हाथ में का है? हाँ, पोस्टर। एकर ट्रेलर कब आत हे? एकर आवत हे 26 जुलाई को। कौन से चैनल में? सुंदरानी के यूट्यूब चैनल। अच्छा, वो हा तो दूध भात हे। अब 7 बजे ओला तो देख डारही। अब सवाल ये है, आप मन के हिसाब से सीजी फिल्म इंडस्ट्री के कलाकार मन जब भी नया हो चाहे पुराना हो, मैं हाल ही में पाँच छह निर्माता मन से मुलाकात करे हूँ, कैमरा बंद होए के बाद भी कई ठन बात ला मोला बताथे, कैमरा चालू रहिथे तभो ले बताथे। हाँ। वो मन बोलथे कि हमन नवा कलाकार, पुराना कलाकार मन ला मौका देथन। हाँ। तो प्रमोशन के मामला में कहीं कहीं मन बीच में छोड़ के चल देथे। तो आप मन ला कलाकार पुराना राना का दद्दा सवाल ला तो पूरा होन दे गा। नहीं, मोर कंफ्यूजन है, तो थोड़ा सा ये करो, बाकी हाँ। हाँ। कलाकार तो सब एके, हाँ। अब नया नया चेहरा हो जाथे गा, है ना? तो प्रमोशन के मामला में बीच में ही छोड़ के चल देथे कई झन मन, ऐसे मैं हा सुने हों भाई। मैं बोलता हूँ, ककरो पर हक जताना गलत है। वो इंसान ला मैं बोलता हूँ कि आप खरीदे नहीं हो, वो आपके अंडर काम नहीं करत है, वो आपके साथ काम करत है। अंडर काम करना और साथ में काम करना में फर्क होथे। कभी भी मैं बोलता हूँ, ताली एक हाथ से नहीं बजे, और कलाकार कभी पुराना नहीं होए ना नया नहीं होए। कलाकार डायरेक्टली, मैं बोल सकता हूँ, सीधा वो भगवान के घर जाथे जब ओकर टाइम आथे, लेकिन जब तक वो जिंदा है तब तक वो पुराना नहीं है। हाँ। आप मन के हिसाब से? यही कहूँ कि अगर कोई कर्तव्य ला, अगर जिम्मेदारी ले हे, तो ओला कंप्लीट करना चाहिए, काबर कि हर एक इंसान एक बरोबर नहीं होए। अगर कोई निर्माता निर्देशक अगर ये चीज ला बोले हे, तो ओकर साथ भी कुछ होए होही या कुछ आपसी अब समझौता जैसे होही, अब वो काबर नहीं करिस हे प्रमोशन, मैं बोल सकता हूँ कि सामने वाला की भी गलती हो या पीछे वाला की भी गलती हो। कोई भी जब बताथे ना भाई, तो कोशिश करथे कि अपन पक्ष ला हम ज्यादा स्ट्रांग रखन, ताकि सब हमर तरफ अपन सहानुभूति दिखाए। अच्छा। हाँ। अब आगे बढ़थन, नया प्रोडक्शन, पुराना प्रोडक्शन, हाँ। एमा जमीन आसमान के अंतर है। और ये सवाल ला मैं ह रिव्यू करथों तो भी पूछथों जनता मन ला, तो नया प्रोडक्शन के पास ऑडियंस के टेस्ट नहीं है, पुराना प्रोडक्शन के पास ऑडियंस के टेस्ट है। ओमन ला भली भांति पता है कि कैसे फिल्म बनाबो, कौन ला स्टार कास्ट करबो, दू पैसा बची अउ आने वाला समय बर एक नया फिल्म तैयार करबो। तो नया प्रोडक्शन के लिए आप दोनों झन कलाकार का रास्ता देना चाहो आप मन? मैं यही बोलूँ कि वक्त हर कुछ ला सिखा देथे, हर कोई सिखा देथे। अब कई बार ऐसे होथे कि नया प्रोडक्शन हाउस भी बहुत अच्छा फिल्म बना के तैयार कर देथे। जहाँ तक मैं मानता हूँ बलि, वो इतना खूबसूरत फिल्म बने रहिस कि मैं बोलता हूँ, अभी तक के मैं बोलता हूँ, छत्तीसगढ़ इंडस्ट्री में अगर मैं कोई दूसरा पिक्चर ला पसंद करे हूँ तो वो है बलि, जेकर विजुअल जो रहिस हे, अगर बजट अउ थोड़ा हो पातिस ना, तो वो पिक्चर एक बॉलीवुड तक के सफर तय करे के काबिलियत रहिस वो फिल्म में। तो ऐसे बात नहीं है नया पुराना, बस मैं बोलता हूँ कि एक सोच के फर्क होथे। कई झन एक्सपेरिमेंटल ड्रामा, एक्सपेरिमेंटल सिनेमा बनाए के कोशिश करथे, कई झन मन सोचथे कि हमर छत्तीसगढ़ के जो धरोहर है, संस्कृति है, ओला हम उजागर करे के कोशिश करथन करके। तो ये बस सोच के फर्क है, बाकी जनता देखथन कब तक अपन विचार बदलथे, कब तक अपन देखे के नजरिया बदलथे। अच्छा, अब आप मन? बस यही कहूँ कि नया पुराना जैसे कुछ नहीं है, मेहनत करते रहो, मेहनत करू तो एक दिन जरूर सक्सेसफुल हो, सफलता जरूर मिलही। और डेडिकेशन होना काम में बहुत जरूरी है। काम में फोकस होना बहुत ज़रूरी है, चाहे वो नया हो चाहे पुराना हो। कई बार ऐसे होथे कि पुराना से ज़्यादा नया मन कुछ अच्छा कर दिखाथे। तो मोला भरोसा है बस कि हर कोई अपन 100% दे के कोशिश करो, फिर अउ खिल के काम दिखही। अच्छा, देखत हा संगवारी हो, अभी तो यह रास्ता है, स्ट्रगल है, अभी तो सीखते जात हो ना गा। काहे कलाकार ह जीवन भर सीखथे। जिंदगी भर सीखथे। नहीं गा? कलाकार नहीं, एक आम इंसान भी जिंदगी भर सीखथे। हाँ। हर एक परिस्थिति से लड़ाई करना, परिस्थिति ला सुधारना, स्थिति के हिसाब से अपन आप ला बदलना, जिंदगी भर सीखथे। अच्छा, अब सवाल ये है, लोक परलोक फिल्म के सबसे बड़े चुनौती का है गा? चुनौती ये फिल्म ला बनाना है, काबर कि एकर कहानी जो है ना, ये कहानी के मेन खास बात ये है कि कहानी में मैं हीरो नहीं हूँ, मैं एज ए जरिया हूँ पब्लिक तक पहुँचे के। एकर असली हीरो है ये पिक्चर के कहानी खुद, जहाँ आधा पिक्चर ला मोर अउ मोर टीम मिलके संभालथन, अउ आधा पिक्चर ला यमराज अउ चित्रगुप्त मिलके संभालथन। अउ ऐसे फिक्शनल स्टोरी ला, जेमा मल्टीपल, बोल सकता हूँ कि मुद्दा ला हम रखे गए हन, ओला दर्शाना सबसे बड़े मुश्किल बात लगथे, वो भी एक, जब डायरेक्टर जब बैठथे, काबर मैं कहीं ना कहीं वो प्रेशर झेले हुए हूँ, तो मोला लगथे कि एला हम दिखाबो कैसे जो जनता ला पसंद आवे। काबर दिखा तो हम ऐसे भी सकते हैं, लेकिन जो जनता ला भा जाए, उस तरीके से दिखाना, मैं बोलता हूँ, ये मुश्किल गिस होही हमर डायरेक्टर साहब ला। अच्छा। हाँ। अब आप मन सेम मत कह दो दादा, थोड़ा रास्ता बदलाओ। अब भाई देख, मैं अपन ओपिनियन देता हूँ यार। हाँ। का है, देखा संगवारी हो, हमन फैसला नहीं करत हन, हमर राय लेत हन। अउ हमर वीडियो में तो आप मन जानत हव, सब कोई के राय रहिथे, जेकर फैसला हमर दाई ददा छत्तीसगढ़ के, जेमन टिकट ला खरीद के सिनेमा हॉल अंदर जाथे, वही मन फैसला करथे। चलो जी, बताओ। लेकिन जो किहिस मोला अभी वो बात में सहमत हूँ। अच्छा। हाँ। एक लाइन में। एक लाइन। अच्छा, ए दफे सवाल आप मन के तरफ से जाही। अब बताओ। है ना? एक कलाकार, हाँ। एक सिनेमा हॉल, एक कलाकार। लेकिन जनता अलग अलग। फिल्म एक ही ठो लगे है, लेकिन जब हमर रिव्यू करथन तो सबके जवाब अलग अलग काबर आथे? ये मैं बोलूँ, व्यक्ति के देखे के नजरिया। मैं आप ला देखत हूँ, मैं कुछ अलग सोच के देखूँ, ये कुछ अलग सोच के देखही। तो वही जब पूरा जनता जब मूवी ला देखे बर जाथे, कोई ला अच्छा लगथे, कोई ला अच्छा नहीं लगे। अब वो खुद के ऊपर डिपेंड करथे कि मैं का सोचत हूँ। मैं बोल सकती हूँ जैसे कि धनेश के आराधना में भी वही होइस हे कि बहुत झन ला वो चीज अच्छा लगिस हे, कई झन ला प्रॉब्लम ही नहीं इस गाना से, और कई झन ला प्रॉब्लम रहिस हे। मैं बोल सकती हूँ मैं भी ला प्रॉब्लम रहिस हे, मैं एक कलाकार हूँ लेकिन गाना से मैं भी ला प्रॉब्लम रहिस हे। अच्छा। हाँ, तो मैं बोल सकती हूँ कि ये देखे के नजरिया के ऊपर डिपेंड करथे। बिल्कुल, बाकी जेकर शिकायत रहिथे ओकर लिए तो हम हर बार कोशिश करथन कि ओकर शिकायत ला कम करन, ओकर लिए बहुत खास और मेहनत से चीज लेके आन। अच्छा, हाँ। आप दोनों झन से सवाल है, दू ठन तोर बर, दू ठन दीदी बर। हाँ। लोक और परलोक। हाँ। ये जब फिल्म में पहली गाना के बात कर लेथन, गाना कै ठन है गा? छह गाना है, वो भी कंडीशनल गाना है। हाँ। अच्छा। जो सिचुएशन के हिसाब से परफेक्ट मैच खाही। अच्छा। हाँ। लोक परलोक में आप मन ला व्यूअरशिप चाहिए या इम्पैक्ट? इम्पैक्ट। राह न का दादा वाला तो गोठियान दे गा। माइक ला मोरे वो दे लगे हावे ना। आप मन के जो लोक परलोक फिल्म है, आप मन जनता जनार्दन तक पहुंचना चाहत हो, एकर लिए व्यूअरशिप मायने रखथे या इम्पैक्ट? इम्पैक्ट मायने रखथे। इम्पैक्ट। त हमन ला जब ट्रेलर में देखथन, लाखों मिलियन में व्यूज दिखथे। हाँ। और जमीन में जाके देखथन त वो रिस्पॉन्स कभी कभी मिलथे, कभी कभी ना के बराबर मिलथे। ऐसे काबर होथे? ऐसे काबर होथे? एक सेकंड। अब ते ओकरे से जवाब सुन ले, मैं कैसे करूँ? बोला कि रा, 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 रा। अब मैं मतलब ये सोशल मीडिया ना, हर चीज आसान है। नहीं, वो चीज ठीक है, वो चीज आसान है, बट हर चीज भी मिलियन तक नहीं पहुंचे, ठीक है? कुछ चीजों में खासियत है, तब जाके वो चीज पहुंची। प्रमोशन करवाते हैं। हाँ, हाँ, ये चीज तो बोल सकते हो कि प्रमोशन नहीं है तो कोई कुछ नहीं है, प्रमोशन बहुत जरूरी होथे। लेकिन वही कहूँ कि अब आप मोला एकदम बेंझिया दे वो सवाल, पता है, मैं बहुत गंभीर थोड़ा सोचे ला पड़ी मोला। अच्छा, लेवा, यह दूध भात, एला 7 तारीख के पूछबो, हाँ, बिल्कुल। जब मैदान में दिखबो, है ना? तो हमन यहाँ पे देखत हन, अब थोड़ा पर्सनली बात कर लेथन, हाँ। लेकिन ऑन कैमरा। बिल्कुल, बिल्कुल। ठीक है। एक कलाकार कहाँ मेर फंसथे? अपन जिम्मेदारी न निभाना। कलाकार के अंदर जब अहम आ जाथे ना कि हाँ, मैं ही हूँ, ओ मेर वो फंस जाथे। काबर कलाकार खुद के दम में, ओकर अंदर कलाकारी रहिथे, लेकिन ओला सराहने वाला, ओला बढ़ाने वाला जनता रहिथे। और जब हम जनता ला ही छोटे मान लेथन ना, उतना ही टाइम वो गलती कर बैठथे। अपन जिम्मेदारी से भटक के अपन आप ला सर्वश्रेष्ठ मान लेना, ये मैं बोल सकता हूँ, सबसे बड़ी गलती कहलाथे कलाकार की। सही बात है। एकदम 100% बात है। आप मन कहीं गलती करे हो ये? मैं बोल सकता हूँ, मैं अपन तारीफ नहीं करूँ, लेकिन मोला पता है कि पब्लिक मोर लिए का है। जैसे भगवान है वैसे पब्लिक है, तो मैं कभी भी सोची ही नहीं हूँ कि पब्लिक मोर लिए कुछ नहीं है। या मैं हमेशा बोलता हूँ कि मैं हमेशा पब्लिक के भरोसा, मया दुलार में अभी भी मैं बोलत हूँ कि मैं अभी भी ओकर ही प्यार से यहाँ बैठे हूँ। आप अपन एक जवाब दो ना मुझे सवाल। अच्छा, क्रॉस करत हो का? नहीं, आप कर सकत हो। हाँ, मैं आपसे सुनना चाहता हूँ। हाँ। काबर कि ये तो मोर थॉट है जो मैं आप ला बताऊँ, आप माध्यम से जनता मन ला बताऊँ, लेकिन मोला आपके विचार जानना है कि एमा का राय है आपके का विचार? एमा मोर विचार रहिथे आलोचना ला सहयोग में बदलना। हाँ। अच्छा। एक लाइन में बोले जाए तो हमन जब भी मैदान में निकलथन, सबके सोच रथे कि इंडस्ट्री आगे बढ़े, सब फिल्म चले और वो फिल्म ह कमाए, ताकि आने वाला फिल्म के लिए वह स्थायी बजट कर पाए। अब यहाँ पे फसौल कई प्रकार के होथे। अच्छा। कलाकार मन कहीं अपन नौटंकी करना शुरू कर देथे, डायरेक्टर मन, हर कोई के राय गा दादा है गा। हर डायरेक्टर प्रोड्यूसर मन वो नजर से नहीं देखे कलाकार मन ला, जे नजर से ओमन ला देखना चाहिए। तो चुनौती कहीं ना कहीं रहिथे। तो एक लाइन में मैं हा देखता हूँ, एला आलोचना ला सहयोग में बदलना है, तब तो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ग्रो करही, प्रोड्यूसर खड़ा होही, कलाकार खड़ा होही, नवा नवा टैलेंट मन ला मौका मिलही। आलोचना ला सहयोग में बदलना है, मैं बोलता हूँ, बीच में एक आथे स्वाभिमान। हाँ। जो हर एक इंसान, एक नॉर्मल इंसान के लिए भी बहुत महत्वपूर्ण होथे। और हम एक कलाकार हन, हम एक आलोचना ला सहयोग में हम बदल सकथन, लेकिन का सामने वाला में भी वो सद्भावना है कि वो आप ला समझ के आगे बढ़े में आपके साथ दे सके, आप ला जो एक सम्मान के आप ला जरूरत है वो दे सके, ये भी जरूरी है। हाँ, बिल्कुल, ओला तो हमर खुद उदाहरण हन जी। सीजी फिल्म इंडस्ट्री में हम हर डायरेक्टर, प्रोड्यूसर, निर्माता मन से मिलथन, जहाँ पे हम खुद कोशिश करथन आलोचना ला सहयोग में बदले के, ना कि ओला क्रिटिसाइज करे के। हाँ, बिल्कुल। अगर हमन लगातार क्रिटिसाइज करबो तो फिल्म कहाँ ले आगे बढ़ पाही? बिल्कुल। कलाकार कहाँ ले आगे बढ़ पाही? तो एक क्रिटिसाइज के क्राइटेरिया है, एला तोड़े जाथे, वही ला बोलथे आलोचना ला सहयोग में बदलना। और बाकी झन मन दूध भात है भाई, कतको झन मन खाली क्रिटिसाइज करो, ओकर टांग खींचो, एकर टांग खींचो। आप मन मोर वीडियो ला भी देखे हो, एक आध दो ठन, ओमा सवाल अलग रहिथे। निर्माता मन सो कई झन मन बोलथे कि फिल्म ऐसे है, वैसे है, लेकिन हमन वो चीज ला पूछथन जो मैं पब्लिक सो जवाब लेके आ रहिथंव, वो बात ला जनता तक पहुंचाना रहिथे, ताकि मैं चाहता हूँ इंडस्ट्री के बात, कलाकार के बात, जनता के बात एक लाइन में जुड़े रहे। और इंडस्ट्री ह एकर से ग्रो भी करथे बहुत ज्यादा। मैं देखे भी हूँ, 3 साल हो गए मोला चैनल चलात, नहीं तो 3 दिन में चैनल छोड़ के भाग जाथे। हाँ। नहीं भाई, मेहनत आप करते रहो, एक दिन जरूर सफल हो। और मोला तो देख सकता है यार, एग्जांपल में एक छोटे से घर परिवार, किराए के घर में रहने वाला, मोर माँ बाप, मोर खानदान में कोई फिल्म इंडस्ट्री से कोई बिलोंग नहीं, कोई कनेक्शन नहीं। लेकिन आज भगवान की कृपा से मोर दूसरा पिक्चर आवत है, अब एज अ लीड आवत है। टाइम में सपना देख के हम शुरुआत करे रहेन कि एक दिन हम भी एक छत्तीसगढ़ी पिक्चर में हीरो बनबो करके, और ओला बीते 7 साल हो गए। 7 साल। 7 साल के परिश्रम, मेहनत के बाद अब ये आशीर्वाद मिलत हे जनता के, भगवान के। बिल्कुल। एक किस्सा सुनात हूँ आप ला, आप ला ना एक घटना बतात हूँ आप ला, सुन के बहुत अच्छा लगे। अब आप ला मैं बोल सकता हूँ एक मोटिवेशन वाला पार्ट रही आपके लिए। बिल्कुल, बिल्कुल, बताओ भैया। काबर कि ना, मैं जब अपन फ्यूचर तय करे रहे हूँ ना कि मोला एक दिन हीरो बनना है, तो मैं ना क्लासेस गए हूँ, थिएटर वगैरह गए हूँ, जहाँ मैं एक्टिंग सीखे हूँ, कुछ कोर्स करे हूँ एक्टिंग के, वो सब करे के बाद ना मैं ऑडिशन वगैरह दे। तो ऑडिशन में भी मोर कुछ रिजल्ट नहीं मिलत रहिस हे। यूट्यूब में वीडियो बनात रहे, ओमे भी कोई रिजल्ट नहीं मिलत रहिस हे। फिर मैं देखे हूँ कि लगथे मोला ना छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में ना पहचान से मोला काम मिले करके। तो मैं हा शुरुआती, अब एकदम से तो हम प्रोडक्शन हेड नहीं बन जाते, तो मैं शुरुआती स्पॉट बॉय बन के गया फिल्म में। एक फिल्म है, यूट्यूब में अवेलेबल है, तो वो फिल्म में स्पॉट बॉय बन के गया। और वहाँ ना अब मोर सपना अभी भी मोर अंदर रहिस हे कि मोला ये जगह में पहुँचना है, तो मैं हीरो के साइड में ना छाता पकड़ के खड़े रहे हूँ ओखर लिए ऐसे करके। अउ ओला देखते हुए सोचे रहे हूँ कि एक टाइम मोर लिए ऐसे आही जब कोई मोर लिए छाता पकड़ के खड़े रही करके। और जब धनेश के आराधना पिक्चर शूटिंग लगिस हे और मैं सेट में मेकअप करवा के एकदम रेडी होके जब पहुँचे और वो सेट में जाके सीट में बैठे हूँ ना, तो बगल में एक स्पॉट बॉय मोर बगल में ऐसे छाता लेके खड़ा रहिस हे। वो सुरता आ गिस होही ओतका बेरा। हाँ, वो दिन लगिस कि बस अब भगवान पहचान लिस अब। हाँ, बिल्कुल मोटिवेशनल बात है भाई। जे फील्ड में आप मन लगातार स्ट्रगल करहू तो ओकर तो फल मिलबेच करथे, बस सबर के जरूरत है। तो हमन बात करत रहे लोक परलोक के। हाँ। मोटिवेशनल खत्म हो गए, अब फिल्म के बारी है। फिल्म, लगातार फिल्म रिलीज होत है, तो आप मन के हिसाब से एज ए कलाकार, ये राय, फैसला नो है, आप मन के हिसाब से हर फिल्म के डेट निर्धारित डायरेक्टर प्रोड्यूसर मन मिल के करथे, लेकिन आगे भी पीछे होथे, तो एकर सबसे ज्यादा नुकसान कोन ला होथे? अब वो उखर बीच के बात है, ओमन काखर से बातचीत करे हे, काखर काखर से कोऑर्डिनेट करे हे। अब एखर तो हमला कोई जानकारी नहीं रहा है आम कलाकार ला, वो बस जाथे फिल्म में एक्टिंग करना, जो किरदार है ओला प्ले करना ओखर काम रहिथे, वो हम करके बखूबी हम वापिस लौट जाथन। लेकिन ओखर बाद के जो प्लानिंग है, वो सब मोर ख्याल से ओखर मन के बीच ही होथे, जो कि बाहर मोर हिसाब से पता नहीं रहा है। मोला तो बिल्कुल ये सब के बारे में पता नहीं है। हाँ, मैं एकर नाम से पूछत हूँ कि बाद में आप मन कलाकार मन ला ट्रोल करना शुरू कर देथव। डायरेक्टर प्रोड्यूसर मन एकर जिम्मेदार रहिथे, लेकिन कलाकार मन भाई नहीं रहे। काबर एमन अपन कलाकारी, चाहे कोई भी कलाकार हो, कलाकार के काम है कलाकारी ला करके जाना, जनता जनार्दन मन के हिट फिल्म ला फ्लॉप करना, वो सब आप मन के ऊपर रहिथे। अच्छा, आप दोनों के हिसाब से, हाँ, ओती जाहूँ दादा, तहाँ गोठिया देत। हाँ, ले न ओती देख ना का। तो ओकर से सवाल है का? हाँ, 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 हाँ। आप मन के हिसाब से छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में एक फिल्म के सफलता कैसे तय करथे? वो चाहे हिट हो चाहे फ्लॉप, दर्शक ला छोड़ के। दर्शक ला छोड़ के? हाँ। मैं तो बोलूँ कि दर्शक से ही हमर सफलता हमला जब पता चलथे, जब एक एक दर्शक जब रिव्यू देथे बाहर आके, जब मैं आप मन के माध्यम, जितना भी अभी आए हो, मैं आप मन के माध्यम से जब यूट्यूब खोल के देखथों कि मूवी के रिव्यू का आथे, वही से सफलता पता चलथे। जब पब्लिक खुश होगे, मतलब हमर मेहनत पूरा होगे। वो एक अलग लेवल के खुशी रहिथे, जब हम दिन रात पूरा, मतलब 30-35 दिन मेहनत करके एक मूवी में अपन मेहनत देथन, ओकर बाद जब फाइनली मूवी आथे ना, और जब पब्लिक रिव्यू देथे, तो लगथे कि हाँ, अब सफलता मिल गई। जब मन बोलथे कि बहुत अच्छा लगिस हे, बहुत बहुत अच्छा लगिस हे, तो मैं बोलूँ कि सफलता, पब्लिक ही तो हमर सफलता है। वो आधार है, वो तो लास्ट में वही मन तय करथे। हाँ। एमा लेकिन बीच में बॉक्स ऑफिस कलेक्शन भी रहिथे। पैसा तो वही लोग देते हैं। तो नया निर्माता कैसे तय करही? देखो। मोर हिसाब से ये सवाल, ये जवाब दे पाही मोला मुश्किल लगत है, लेकिन टटोल लो एक बार। ले ना, वो पिक्चर देखे के बादे पूछबो दादा। हाँ, कै मिनट हो गए? ओटीटी में थोड़ी ना जाही। आप दोनों झन के ही हिसाब से चलत हन, काबर कि ये हर राय वाला वीडियो है, कोई फैसला वाला वीडियो नो है। एकर फैसला जनता एमन करथे। तो हमन यहाँ पे देखत हन, सोशल मीडिया हर एक के हाथ में है, मंच हर एक कोई के हाथ में है, लेकिन सक्सेस काबर नहीं हो पाथे भैया? लगन। हर एक, जब हम मेहनत करथन ना, तो हमर लगन होना बहुत जरूरी है वो काम में, जेला हम बोल सकथन कि इंटरेस्ट। जैसे आप एक मान के चलो, अभी एक पत्रकार हो, ब्लॉगर हो, जो भी आप काम करत हो, शिद्दत से करत हो, है ना। एक मशहूर कहावत है, जो चीज़ के लिए आप भागथो, जी जान से भागथो, वो आप ला प्राकृतिक मिलाए बर जी जान लगा देथे। तो वही सेम चीज़ है, आप कोई भी कार्य, कोई भी आपके पैशन है, ओला आप फॉलो करते हो, एकदम अगर जी जान लगा के ओमा बर अगर आप काम करत हो ना, तो वो एक न एक दिन आप ला जरूर मिलही, और नहीं तो फिर लेट से मिलही, और नहीं तो फिर मिलबे नहीं करे। अच्छा, आराधना मैम, फिल्म के हिट होए के राज, वो सफलता वाला नो है ना? दूसरा है, ठीक है। का गाना ही हरे? काबर के हमन देखथन, यहाँ मिलियन में गाना चल देथे, त कहिथे, "गाना तो हिट हो गे, पिक्चर घलोक हिट हो जाही।" वो एक बस जरिया रहिथे, एक जरिया रहिथे बस वहाँ तक पहुँचे के अउ नाम ला जाने के कि कौन सा मूवी के गाना है। बाकी मैं बोलथों, सबसे महत्वपूर्ण अगर भूमिका निभाथे तो वो कहानी हरे, हाँ। जेमा सब मिलके मेहनत करे रहिथे, काबर कि हर एक के भूमिका बहुत, मतलब बहुत महत्वपूर्ण रहिथे मूवी में। अच्छा। हर कोई के किरदार। हर कोई के किरदार। बिल्कुल। अच्छा, पोस्टर ला देखावन दो ती गा एक कनिक गा। हाँ, एला देख के मोला एक ठन भारी बड़े विचित्र लगत हे। बिल्कुल, बताओ। ये देला देखे होही ना, रंभा सुरला। हाँ। कदेला, बताओ ना। ये। एला? एला? नहीं। अब ट्रेलर ला देख के ही बताओ दादा। ये भी कह देना, 7 अगस्त की बताऊं पिक्चर रिलीज। नहीं, नहीं, ट्रेलर ला देख के आधा पिक्चर तो हमन असने देख डारथन, हमर नजर से भाई। हाँ। हाँ, अब बाकी तो पूरा पिक्चर हम 7 अगस्त के देखे पाथन। मैं बोलहूँ, ये नजरिया आप मन के गलत साबित होने वाला है। काबर ट्रेलर ऐसे ढंग से कटे है कि ओला देख के आप ला लगे कि वो एक वही घिसे पिटे परिवार लव ड्रामा है करके, लेकिन जब आप एक्चुअल में पिक्चर जाके देखो, तो आप ला पता चली कि अरे बाप रे, कौन सा सिनेमा है। अच्छा। और ओला तैयारी ही उस प्रकार से करे गे कि पब्लिक जब थिएटर में घुसा, जनता जनार्दन मन, तो ओला वहाँ जाके एक होथे ना कि अचानक से कोई मिलथे ना, खुशी मिलथे ना, तो हम एकदम बर्दाश्त नहीं कर पान, हाँ। फिर फट जाथे, वो वाला है। ऐसे? हाँ, ट्रेलर में आप ला लग सकथे कि वो एक बेसिक लव ड्रामा होही, लेकिन जैसे कि आप ला बोले कि आधा पिक्चर मोर टीम चलाही, आधा पिक्चर यमराज और चित्रगुप्त मिलके चलाही। हाँ। यही कहानी के खास बात है। अब सवाल ये है, कमेंट सेक्शन में एक लाइन में आप मन देखथव, कोई भी पिक्चर जब भी ट्रेलर आथे, तो ओमा दिखथे खाली लव स्टोरी, लव स्टोरी, जो कि नहीं रहे। अब मोला लगथे ये मामला ला कई झन मन फिल्म के जरिए से पहुंचाए भी नहीं पाए। अभी हाल ही में बात कर रहे हैं व्यूज और इम्पैक्ट के, है ना? तो आप मन के फिल्म ला, लोक परलोक ला, लव स्टोरी ये कही तो फिर आप मन पब्लिक तक कैसे पहुंचाहू? मैं बोल सकता हूँ कि जब देखे ल जाही तो ही उमन पहचान पाही कि वो पिक्चर के कहानी का है। हम खाली उखर मन के सामने एक निवेदन कर सकथन कि आप आओ, हमर पिक्चर देखो, तब आप ला पता चली। काबर हम जबरदस्ती धर के तो नहीं लेके सकन ना कि चल पहली देख तब जानबे। और मैं बोलता हूँ ये लव स्टोरी होना ना, मैं बोल सकता हूँ हर पिक्चर में जरूरी है, लेकिन प्योरली लव ड्रामा होना ये गलत है। काबर प्योरली अगर लव ड्रामा हम देखन, लव स्टोरी देखन, तो बहुत सारा पिक्चर बनथे, बहुत सारा पिक्चर बनथे, लेकिन वो एक, मैं बोल सकता हूँ कि पिक्चर जो होथे ना, ओमा पिक्चर ऐसे होना चाहिए कि जेमा हम अपन आप ला देख के महसूस कर सकन कि हाँ यार, ये तो हमर किरदार से कनेक्टेड है, हमर जैसे ही एक आम इंसान के कहानी है। तो आम इंसान का करथे, ओकर हर एक चीज रहिथे, दोस्ती यारी रही, लव साइड भी रही, जहाँ वो कोई लड़की ला प्यार करही, कोई ओकर से एक लव एंगल भी रहिथे, परिवार भी रहिथे, दुश्मनी भी रहिथे। तो हम ये सारा चीज ला मिला के एक पिक्चर बनाथे। अउ वो सब कॉम्बिनेशन जब एक पिक्चर में दिखथे ना, तो वो पिक्चर ऐसे हो नहीं सके कि वो फ्लॉप हो जाए या फिर वो जनता ला पसंद ना आए। लेकिन अक्सर ये होथे ना कि हम एक ही एंगल ला अगर हम पूरा पिक्चर में फोकस कर देबो, तो वो कहाँ से चले? जनता के बार ले लव ड्रामा देखी, ये भी बात आ जाथे। और एमा ये भी बात आथे कि प्रेजेंटेशन बहुत इम्पोर्टेंट रहिथे, ओमा बहुत जरूरी रहिथे कि हम प्रेजेंट किस प्रकार से करत हन, ऐसे। मेन डायरेक्शन है का देवा? डायरेक्शन, हाँ, डायरेक्शन ही बोल सकते हैं। फिल्म के कहानी के जान डायरेक्शन। अब डायरेक्शन ही सही रही तो कहानी कसनो रहे, मेन डायरेक्शन। वो मैच हो जाही। मतलब आप एक प्रकार से ये देखो ना कि हम एक तरफ नॉर्मल बघारे भात ला ला के देवत हन, ए ले बघारे भात, ये कॉमन हो गई, हर कोई के मुंह से सुनबो, ए ले बघारे भात, बघारे भात। हाँ। ए ले फ्राइड राइस, अरे ये का फ्राइड राइस है रे, देखा जाए। ये मैं वो हिसाब से प्रेजेंटेशन महत्वपूर्ण रहिथे। महत्वपूर्ण रहिथे। हाँ। तो ये रहिस हे संगवारी हो, गोठ बात रहा, रहा, रहा दादा हो। और ये वीडियो ला कौन से चैनल में देखही गा? तड़फड़ छत्तीसगढ़। छत्तीसगढ़। हाँ, आप मन नहीं बोले हो दादा हो। तड़फड़ छत्तीसगढ़। हाँ, तो संगवारी हो, और मोरो पिक्चर आवत हे 7 अगस्त के, जेकर नाम है लोक परलोक। देखे बर झन भुलाहू, पूरा वीडियो ह डल चुके हे, लकर धकर देखव अउ मया प्यार दुलार दव। अउ आप मन के जो भी सवाल जवाब होही तो कमेंट बॉक्स ओपन हे, आप मन पूछव। 7 तारीख के मुलाकात होही, तड़फड़ लकर धकर फिर एक नया सवाल जवाब के साथ आप मन के साथ हाजिर होबो। बहुत बहुत धन्यवाद, हमर चैनल में प्रेजेंट होए हो। जय जोहार। जय जोहार।